ఓం నమ శివాయ పవిత్రోత్సవాలు శ్రీకలహస్తీశ్వరాలయంలో చివరి రోజు కావడంతో ఆలయంలోని అలంకార మండపంలో పంచమూర్త విగ్రహాలను ఉంచి ప్రత్యేక మంగళహారతులు నివేదించారు శ్రీ జ్ఞానప్రసూనామాదేవి సమేత శ్రీ శ్రీకలహస్తీశ్వర స్వామి గణపతి శ్రీవల్లి దేవసేన సమేత స్వామి మరియు గంగాభావాణి ఉత్సవమూర్తులకు ప్రత్యేక హరతులు నివేదించారు ఓ ఓం శివాయ ఓం శివాయ ఓం శివాయ ఓం శివ श्रीकालहस्तिश्वराय नमः ॐ श्रीकालहस्तिश्वराय नमः ॐ श्रीकालहस्तेश्वराय नमः ॐ श्रीकालहस्तिश्वराय नमः श्रीकालहस्तिश्वराय नमः ॐ श्रीकालहस्तेश्वराय नमः ॐ श्रीकालहस्तेश्वराय नमः ॐ श्रीकालहस्तेश्वराय नमः ॐ श्रीकाळहस्तिश्वराय नमः ॐ श्रीकाळहस्तिश्वराय नमः ॐ श्रीकाळहस्तेश्वराय नमः ॐ श्रीकाळहस्तिश्वराय नमः ॐ श्री कालहस्ती स्वरायेनमा हा ॐ श्री कालहस्ती स्वरायेनमा हा ॐ श्री कालहस्ती स्वरायेनमा हा ॐ श्री कालहस्ती स्वरायेन And... Um.